एस.के. चौरसिया। अंग्रेजी सिखा मत, ओला अपन खीसा म धर अउ छत्तीसगढ़ी म बोले ला सीख, समझे? नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा अउ जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। आज हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के दमदार अभिनेता मनोज जोशी जी हमर बीच में उपस्थित हे। आज ओखर सन हमन ह गोठ बात करबो अउ जानबो इखर मन के जो है कलाकारी के जो है सफर के शुरुआत कैसे होइस हे, अभी अपन निजी जीवन में का बूता करथे, आने वाला समय में का कुछ इखर मन के तैयारी हे। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में हम बात करन, चाहे छत्तीसगढ़ी एल्बम जगत में लगातार ए मन ह जो है काम करे हुए हे, तो इखर मन से हमन गोठ बात करबो अउ जानबो इखर मन के बारे में। तो संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद। जी सर, आप मन ला तो हमन ह काफ़ी समय से जो है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में लगातार देखत हन, एल्बम में देखत हन, ओखर अलावा आप मन हिंदी, इंग्लिश अउ भोजपुरी में भी काम करे हो। तो वो सब के बारे में हमन चर्चा करबो। सबले पहले आप मन ये बताते हो कि आप मन के जो है जन्म कहाँ हो है, अभी आप मन के रहना कहाँ होथे, एला बताते हो। मोर जन्म होए हे भिलाई में। भिलाई में। अउ मोर शिक्षा भी भिलाई में ही होए हे। जी। अउ आघू के पढ़ाई बर मैं बाहर गे रहेंव, चेन्नई में रहेंव मैं 4 साल, 4 साल हैदराबाद में रहेंव। अउ ओकर बाद अभी मैं भिलाई स्टील प्लांट में एज अ वर्कर काम करत हंव। जी। अउ चेन्नई में पहली जब, सबले पहली हैदराबाद गे रहेंव मैं, यहाँ ले बाहर जब निकलेंव तो, तो वहाँ पढ़ाई करे के बाद फिर चेन्नई गेंव। चेन्नई में मर्चेंट नेवी में रहेंव। मर्चेंट नेवी से जब वापस आएंव मैं, 6 महीना के काम रहिथे अउ 6 महीना आप ला ऑफशोर रहना है। जी। तो वो टाइम में फाइव स्टार होटल ज्वाइन करेंव मैं। फाइव स्टार होटल में काम करे के बाद में फिर कुछ पारिवारिक घटना होइस। मोर बाबूजी मतलब हमर बीच नहीं रहिस, त परिवार के सब जिम्मेदारी ला, काबर के बड़ा लड़का रहेंव। जी, जी। त ओकर बर मोला वापस आए ल पड़िस, अउ वापस आए के बाद में फिर कंप्लीट भिलाई के होके रह गेंव। जी। सर, आप मन के शिक्षा कहाँ तक होए हे? मैं पोस्ट ग्रेजुएशन करे हंव, अउ वहू इहें ल करे हंव। कौन से कॉलेज से? ये अपना साइंस कॉलेज दुर्ग। जी। तो आप मन के यदि हमन बात करन कलाकारी के जो है सफ़र के शुरुआत कैसे टाइप के होइस हे, कौन से जो फिल्म है या फिर एल्बम से जो है शुरुआत करे हो, एला आप मन बताते हो, का पारिवारिक बैकग्राउंड में आप मन के कोई ऐसे कलाकारी के क्षेत्र में रहिन हे? सबले पहले आपके आखिरी वाले सवाल के जवाब दूँ। जी। पारिवारिक क्षेत्र में मोर कोनो भी कलाकार नहीं रहिस हे। अउ मोर शुरुआत होइस 2000 में। जी। 2000 में पहली मैं थिएटर करेंव। थिएटर करे के बाद में फिल्म लाइन में अब जैसे, "अरे यार, आप मन तो बढ़िया दिखथव यार।" जी। मतलब लोगन मन चघा देथे। जी, जी। कि अरे यार, जी। तो "अरे यार, तोर लुक अच्छा है, हाइट अच्छा है, तो एक काम कर ना, तो काबर नहीं जाथस फिल्म विल्म में?" मैं केहेंव, "हमन ला कौन लिही यार? अइसने थोड़े ले लेथे, ओमे तो एक्टिंग करे बर आना चाहिए, फाइटिंग करे बर आना चाहिए, डांस करे बर आना चाहिए।" और डांस हो, वो सब तो आत रहा है, लेकिन एक्टिंग के कुछ नहीं जानंव मैं। तो फिर ओकर बर मैं थिएटर ज्वाइन करेंव। थिएटर ज्वाइन करे के बाद में जब मोला लगिस कि थोड़ा कॉन्फिडेंस आइस, तब फिर ऑडिशन दे बर गेंव मोर धरती मैया बर। जी। त ओमा सिलेक्शन हो गे, अउ सिलेक्शन होए के बाद में फिर जो सफ़र चालू होए हे, वो अभी तक चलतेच हे। मोर पहली फिल्म रहिस हे, वहू सेलुलाइड में। जी। सेलुलाइड कैमरा में काम करना बहुत टफ रहिथे, जी। काबर कि वहाँ रीटेक के चांसेस बहुत कम या नहीं रहिथे। अच्छा। त काबर कि एक रील जब घूमथे तो सर्र ले घूम के पूरा खत्म हो जाथे। जी। तो बॉक्स ला चेंज करे में बहुत टाइम लगथे। खैर, वो पुराना बात हो गे। ओकर बाद फिर डिजिटल फील्ड में आएन, त ओकर बाद हमन ला लिबर्टी मिलिस कि अरे भैया, रीटेक तो दे सकत हन, पर हमर आदत नहीं रहा है नहीं रहा। रीटेक दे के, तो फट फट हो जाथे। तो ऐसे लगथे, अरे यार, कुछ कमी रह गे का? मतलब, दोबारा नहीं बोलत हे डायरेक्टर साहब ह, तो ओला बने लगही तो काबर बोलही गा? तो वइसने टाइप के होइस, अउ बहुत अकन एल्बम भी करे मैं ओकर बाद में बीच में, जैसे एक मया के मड़वा आप देखे हो, जी, जी। या बहुत झन देखे हे आपके दर्शक मन, अउ बहुत अकन, ओकर बाद सफर चलतेच हे। जी, तो आप मन के मोर धरती मैया फिल्म से जो है कलाकारी के जो है शुरुआत हो। शुरुआत होइस। जी, जी। तो आप मन जैसे कलाकारी के क्षेत्र में जब कदम रखे हो, तो ऐसे जो है आप मन कोई ला देखव, कोई कलाकार ला, तो लगे मन में कि महूँ देखरो जैसे बनते, वैसे कोई रहिन आप मन के आदर्श? पहली मैं एक चीज़ अउ बोलना चाहूँ। जी। फिल्म देखे के मोला बचपन से शौक रहिस हे। अच्छा। लेकिन बाबूजी एकदम मना करे, त 10वीं 12वीं तक मैं नौ ठन पिक्चर देखे रहे हूँ, वहू में हर हर महादेव, जय संतोषी माँ, देश प्रेमी, अइसने टाइप के पिक्चर रहिन हे। ओकर बाद जब मोला मौका लगिस बाहर जाके अपन हिसाब से जिए के, त भारी पिक्चर देखा मैं। जी। और पिक्चर देखे के बाद में मोर दिमाग में जरूर एक बात आए कि कैसे हमू मन रहितेन, अतना बड़े-बड़े दिखतेन, कैसे लगतिस, ऐसे टाइप के मोर दिमाग में आत रहिस हे। जी। ओकर बाद फिर आज वो सपना पूरा भी हो गए और चलत हे आगू जी। जिंदगी। तो कौन कौन ला ज़्यादा पसंद करो सर बॉलीवुड में आप मन ह? बॉलीवुड में नवाज भाई ला बहुत पसंद करता हूँ और आवाज़ में नसीरुद्दीन शाह जी ला। जी, जी। बहुत बढ़िया एक्टिंग भी है, डायलॉग थ्रो बहुत अच्छा है और नेचुरल जेन कथे ना, वो नेचुरल मिलथे ओकर मन करा। जी, बिल्कुल सर, आपके भी जो है अभिनय है काफ़ी दमदार है और जो डायलॉग देथो आप मन हा काफ़ी कड़क रथे आप मन के आवाज़ है। निश्चित रूप से छत्तीसगढ़िया सबले बढ़िया फिल्म के जो है मैं सुरता करना चाहूँ, एक डायलॉग है जो आप मन एस के चौरसिया जी ला बोलथो, छत्तीसगढ़ी मतलब अंग्रेजी ला अपन खिस्सा में रखो, छत्तीसगढ़ी में सुनो ऐसे करके। हाँ, हाँ, तो वो जो है फिल्म के जो डायलॉग है काफ़ी मतलब लोगन मन के बीच में है और लगातार पसंद करे जाथे। तो ये फिल्म के जो है कुछ अनुभव बताहू सर आप मन। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, एकर डायरेक्टर रहिन हे विजय भूमगांवकर जी। जी। नागपुर के हावे। आप मन अउ पिक्चर देखे हो उनकर, तीजा के लुगरा अउ ए पिक्चर ला शूट करे बर हमन, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया नागपुर में ज़्यादा से ज़्यादा शूट होए हे पिक्चर हा। सॉरी, दाई कटोरी करके एक जगह है रायगढ़ में, सॉरी, खैरागढ़ में, उहाँ होए हे। तो शूटिंग करे के अनुभव के बारे में कहा जाए तो जो हमर प्रोड्यूसर साहब रहिन हे, रमेश चोपड़े जी, बहुत ही बढ़िया आदमी, जी। एकदम हीरा कहि सकत हस। जी, जी। हीरा ले भी अउ बढ़िया अउ कोनो स्टोन होही तो कहि सकत हस। बहुत सहयोग मिलिस उनकर। अउ उहाँ जब नागपुर में हमन शूटिंग करत रहेन त हमन ला कभू-कभू दिक्कत आथे शूटिंग करे में। जी, जी। तो वैसे टाइप के कोनो दिक्कत नहीं रहा है अउ बहुत बढ़िया शूटिंग निकलिस अउ बस अतने। एक आध डायलॉग हो जातिस का कहत हो सर, हल्का से। ओकन रिवाइंड करे लगही ओला, अच्छा, अच्छा। याद करे लगही। जी, जी। त वो डायलॉग थोकन याद आवत हे, जी। मैं बतायल चाहूँ। एस के चौरसिया, अंग्रेजी सिखा मत, ओला अपन खीसा म धर अउ छत्तीसगढ़ी म बोले ला सीख, समझे? क्या बात है सर, वाकई में ताज़ा कर देव आप मन वो दृश्य ला। सर, फिल्म में काम करना, एल्बम में काम करना, एल्बम के अनुभव बताते हो, कैसे टाइप के जो है आप मन हा एल्बम में जो है कदम रखे हो और दोनों में का आप मन ला जो है फर्क नजर आथे, का अंतर नजर आथे? फिल्म में काम करना और एल्बम में काम करना, जैसे मैं एक छोटे से उदाहरण देना चाहूँ आप ला। एल्बम में अगर मान लो आप मन करा ऐसे एक गाना है या कहीं कुछ है, जेला आप ला 5 मिनट में कंप्लीट करना है, जी। तो वो कहानी ला आप ला 5 मिनट में कंप्लीट करे ल पड़ही। और फिल्म में हमर करा रहिथे 2.5 घंटा के टाइम, जी। तो वो कहानी ला आप पूरा एकदम डिटेल में दिखा सकत हो। लेकिन वही चीज़ ला, वही कंटेंट ला अगर आप मन 5 मिनट में दिखाना है, तो आप मन ला कतना स्ट्रांग होए ला पड़ही, वो आप ला सोचना है। जी। तो हमर यहाँ बहुत ऐसे कम लोगन मन हे जेन ये चीज़ ला समझ पाथे, बस नाचा कूदा करके एल्बम ला कंप्लीट कर देथे, वही चीज़ नहीं होय। नाच कूद के कंप्लीट कर देना, मतलब, it is not good, मेरे को ऐसा लगता है या मोला ऐसी लगथे। अगर हमन वो चीज़ के ऊपर डिटेल में काम करन, तो मोला लगत है कि बहुत बढ़िया ढंग से कर सकत हन हमन एल्बम ला। अउ रहे पिक्चर के सवाल, तो पिक्चर में बहुत मेहनत लगथे, काबर कि बहुत बड़े टीम रहिथे, अउ आप मन ला बहुत झन कलाकार मन संग अपन ट्यूनिंग बिठायल पड़थे, अउ ओकर बाद ओ कंटेंट ला, ओ स्टोरी के कैरेक्टर ला शुरू से लेके आखिरी तक पूरा कंप्लीट पकड़ के चलल पड़थे। जी। तो दोनों एकदम अलग-अलग विधा है, अउ दोनों ला अगर आप ला पकड़ के चलना है, तो बहुत आप ला ज्ञान होना जरूरी है। पहला एल्बम कौन से रहिस सर आप मन के? पहला एल्बम अभी याद तो नहीं है, लेकिन मोला ऐसे याद आवत है, गुलाबी कली करे रहेंव का, नहीं, मोर आजा सजन रहिस हे शायद। जी। वो अब ध्यान में नहीं है, बहुत पुराना बात हो गई। लेकिन आपके वो एल्बम मोला याद है सर, गोरी के गोरी गोरी गाल, बिलासपुर में बवाल। हाँ, वो तो अभी झारखंड में एती ओती सब जगह चलत हे, डीजे में बजत हे वो। जी, जी। भयंकर चलत हे वो गाना ह। वो ह तरुण भाई बनाए रहिस हे, जी। तरुण निषाद जी, मोर गुरु जी हे। जी। डांस के क्षेत्र में मोला उही लेके आइन हे, त वो मन बनाए रहिन हे, वो बहुत बढ़िया बनिस वो गाना ह। जी, आज भी जो है लगातार डीजे मन में जो है सुनाई देथे। जी। और अभी हाल ही में इंस्टाग्राम रील्स में जो है काफ़ी वायरल हो गए हे, वो जो है ओखर एक, एखर लेवइया हजार करके वो काफ़ी वायरल होवत हे। सर, हम बात करन तो आप मन छत्तीसगढ़ी फिल्म में काम करे हो, एल्बम में काम करे हो, ओखर अलावा भोजपुरी में, हिंदी में, इंग्लिश में, ओमे भी काम करे हो, तो छत्तीसगढ़ी इंडस्ट्री से हट के आप मन ह अलग इंडस्ट्री में भी गए हो, ओखर कुछ अनुभव बताहू आप मन ह। छत्तीसगढ़ी इंडस्ट्री अपन टाइप के लगथे। जी। लेकिन जैसे भोजपुरी में भी काम करे हूँ, भले ही मैं सतीश भैया के संग, सतीश जैन जी के संग काम करे हूँ। एक तो दिलवाला है और एक निरहुआ हिंदुस्तानी पार्ट 2 है मोर ख्याल ले। जी। तो ओमे छोटा सा कैरेक्टर रहिस हे। दिलवाला में थोड़ा बड़ा कैरेक्टर दीन हे सतीश भैया। और भोजपुरी इंडस्ट्री, छत्तीसगढ़ इंडस्ट्री, ऐसी सोच के काम नहीं करे मैं। जी। मैं ये सोच के काम करे कि मैं सतीश भैया संग काम करत हूँ। जी। और मोला कुछ सीखे ल मिलही। मिलही। त बहुत कुछ सीखे ल मिलथे सतीश जैन जी से। और सतीश भैया तो फिल्म के एनसाइक्लोपीडिया है। जी। और डिक्शनरी के बाप। जी, जी। और दूसर, जैसे मैं एक होटल म हमन रायपुर में शूट करे रहेन, जेन फूड सेफ्टी के ऊपर प्रोग्राम रहिस हे, जेन अंग्रेजी में रहिस हे, और ओला कंप्लीट करेन, ओकर बाद हिंदी एक फिल्म बने रहिस हे मोर, अभी पूरा होवइया है। जी। बरखा कुछ नाव है ओकर। तो आही तो देखहू आप मन। जी, जी, बिल्कुल सर, इंतजार है। जैसे आप मन ह अभी तक बात करें तो लगभग कतेक जो है फिल्म में काम करे हो, सबो भाषा मिला के और एल्बम में, कुछ याद होही सर? गिनती ला मत पूछो भैया, बहुत अकन हो गए है। अब याद कौन सा पिक्चर? हाँ, आप बतात हो तो मोला याद आवत है कि गोरी के गोरे गोरे गाल वाले, वो गाना ला जब सुनंव तब मोर लइका मन नाचे लगे, लेकिन बहुत अकन हो गए है। जी, जी, आप मन लइका के जिक्र करे हो तो बिल्कुल आप मन के कतेक बाल बच्चा है, के झन बाल बच्चा है, एला बताहू सर। मोर दू झन लड़की है और दोनों डीपीएस भिलाई में पढ़त हे। जी, जी। बस। जी, और परिवार में आप मन अभी कौन कौन रथो घर में सर? मैं, मोर वाइफ, मोर मदर और मोर दू झन लड़की मन। जी, जी। और जैसे अभी आप मन सर्विस में हो, बीएसपी में, ओखर साथ साथ अभी भी आप मन हा जो है इंडस्ट्री से जुड़े हुए हो। अभी भी जैसे हमन बात करन तो अभी हाल ही में आप मन के फिल्म आए है चल हट कोनो देख लिही, ओमे भी जो है आप मन पुलिस के भूमिका में हो। जी। कैसे टाइप के जो है जब आप मन पुलिस के भूमिका में आप मन ला पहली बार ये मिलिस हे कि अउ आप मन करे रहो एक आध बार? नहीं, जिंदगी में पहली घाव करे पुलिस के कैरेक्टर ला। अउ एक मजेदार बात बताना चाहूँ मैं आप ला। जी। कि हमन करत रहेन शूटिंग एक आउटर एरिया धमतरी के। जी। एक डैम के आसपास में करत रहेन हमन शूटिंग, जंगल के एरिया है। जी। त उहाँ पूरा ड्रेस वेस में, लंच के बाद हमन बैठे रहेन, त उहाँ ले पुलिस के गाड़ी निकलिस, त उहाँ पुलिस वाला मन ड्रेस में नहीं रहा है। अच्छा। काबर कि वो शायद नक्सली एरिया या ऐसे टाइप के कुछ एरिया है, ओमन ड्रेस में नहीं रहा है। असली वाला मन? हाँ। अच्छा। अउ मैं हा ड्रेस पहिर के बैठे रहे हूँ, त वो एकदम घूर घूर के मोला आघू निकलिस अपन गाड़ी में, महू घूर देंव, मैं ड्रेस में हूँ, मैं का डराहूँ। हो, त मोला का मालूम रहिस भैया, असली वाला वही हरे, हमन त नकली वाला हरन। जी। तो वापस उहाँ थोड़ा आघू जाके रुकिस, त उहाँ सतीश जैन जी मन रहिन हे। त बलइस ओमन ला, "का होवत हे इहाँ?" "वो सर, हम लोग शूटिंग कर रहे हैं," ऐसा ऐसा बोलिस ओला। तो "वो वहाँ जो इंस्पेक्टर साहब बैठे हैं, उनको बुलाइए।" अच्छा। "सर, वो तो एक आर्टिस्ट हैं, ओला का बलाहूँ?" "नहीं, नहीं, इंस्पेक्टर साहब को बुलाइए।" त मोला बलाइस भाई, त मैं गेंव उनकर मन करा, त मैं कहेंव, "हाँ सर, बोलिए सर।" ऊपर से, "अरे यार, आपका आईडी कार्ड दिखाइए।" मैं कहेंव, कौन सा वाले आधार कार्ड हे मोर करा, ड्राइविंग लाइसेंस हे, अउ कोनो दूसर कार्ड ला देखावं? आधार कार्ड दिखा। अरे यार, लेकिन आप तो एकदम असली इंस्पेक्टर दिख रहे हो। मैं सतीश भैया करा देखेंव, बोलेंव, भैया तोर कास्टिंग एकदम परफेक्ट हे। परफेक्ट। तो ऐसे ऐसे टाइप के केस होए हे, जेन मतलब मजा आथे शूटिंग के बीच में। सर, जब सुरता आथे वो पिछला जो बीते हुए दिन हे, तो बिल्कुल मजा आ जाथे। जी। सर, जैसे अभी आप मन ह वर्तमान में भी भिलाई में रहत हो? जी, भिलाई में रहत हूँ। जी, जी। तो जैसे आप मन ह भिलाई में तो हमन देखथन अलग-अलग जो है प्रकार के लोगन मन रहिथे, मिनी भारत कहे जाथे एला। भिलाई में रहत हो आप मन ह, यहाँ के जो है भिलाई में भी बहुत झन कलाकार मन ह हवे, चाहे छत्तीसगढ़ी इंडस्ट्री की बात करन, चाहे फिर अन्य। तो भिलाई के जो शहर के वातावरण है कलाकारी के लिए, कैसे टाइप के लगथे आप मन ला? भिलाई सबले बढ़िया है, पढ़ाई बर भी, थिएटर बर भी। जी। अउ शूटिंग बर तो बहुत जगह है, जैसे हमन अभी बैठ के करत हन, ये जगह भी बहुत खूबसूरत है। अउ लइका मन के पढ़ाई बर बहुत बढ़िया जगह है। अउ दूसर चीज़ ये है कि हमर बर, आर्टिस्ट मन बर, कलाकार मन बर थिएटर के बढ़िया सुविधा है इहाँ। जी। इहाँ बहुत आप ट्रेनिंग कर सकत हो, बहुत अकन, जैसे मैं इप्टा में हूँ, ऐसे बहुत झन दूसर दूसर पार्टी में हवय। तो इहाँ हमन ला बहुत अच्छा यह मिल जाथे प्रैक्टिस करे के, ड्रामा के अउ बाकी भी चीज़ के। जी, जी। तो ऐसे है भिलाई में। जैसे आप मन ह बहुत अकन मोर धरती मैया है, कारी फिल्म है, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जी। अभी हाल ही में चल हट कोनो देख ली फिल्म, तो जैसे आप मन ह अलग-अलग जो है डायरेक्टर मन के संग में काम करे हो छत्तीसगढ़ के, और जैसे कोई भी डायरेक्टर जब कुछ आप मन ला डायलॉग देथे, इसे जो है बोलना है, इसे मतलब करना है, इसे करके, तो कतेक एक चुनौती रथे कि वो जो है किरदार ला हमन ला एक ही शॉट में करना चाहिए, ऐसे टाइप के कुछ? सबले पहली का होथे कि आपके कैरेक्टर का है। कैरेक्टर अगर आप समझत हो, तो डायरेक्टर साहब ला आप ला बताए के जरूरत नहीं पड़े। जी। काबर कि वो कैरेक्टर ला समझत हो, मतलब आप वो डायलॉग ला वही हिसाब ले बोलहू, जेन हिसाब ले वो लिखाए है। जी, जी। तो सबले पहली मेन ये रहिथे कि आप कैरेक्टर ला समझो। जेन ह कैरेक्टर ला समझ गे, ओला एक टेक के ले ज़्यादा टेक they के जरूरत नहीं पड़े कभू भी। हाँ। कोई ऐसे आप मन के जो है एकदम सबसे पसंदीदा जो है किरदार कोई फिल्म में आप मन करे हो, तेखर सबसे फेवरेट आप मन के? हाँ, मोर फेवरेट तो सभे किरदार रहिन हे। अभी मोर एक फिल्म अउ आए रहिस हे, जेकर जिक्र आप नहीं करे हो, तोर खातिर। जी, जी। तोर खातिर में मैं डुअल रोल करे, मतलब बाप के भी और माँ के भी, दोनों कैरेक्टर ला करे हूँ। जी। तो वो मोला बहुत पसंद है, जी। बहुत करीब है मोर दिल के, काबर कि वो स्टोरी भी मोरे रहिस हे, अउ ओमा हा बहुत मेहनत भी लगत रहिस हे, काबर कि एक लेडी के गेटअप लेना, मतलब मोला एकदम सुबह 3 बजे उठना और, जी। 8 बजे शूट शुरू होना, ओकर बीच में केवल मेकअप रहे मोर। जी, जी। मेकअप कर करके, कर करके साड़ी पहनना, ये करना, वो करना, ओमा एक डायलॉग रहिस हे, जेला मैं ही लिखे रहे हूँ। जी। एक औरत अपन साड़ी ला कैसे संभालथे, ये तोर ले बढ़िया कोनो नहीं जान सके, अजय। क्या बात है सर। मतलब, इस डायलॉग के गहराई ला अगर आप समझहू, जी। तो बहुत बड़े मीनिंग है एकर। जी, जी। सर, जैसे आप मन सर्विस में रहते हुए भी लगातार आप मन ह काम करथव इंडस्ट्री में, कैसे टाइप के जो है समय निकाल लेथव आप मन ह? काबर कि ये भी एक बहुत आसान नहीं है सर्विस में रहते हुए भी सब ये करना करके, तो कतेक जो है समय बहुत, बहुत मुश्किल है, काबर कि कलाकारी करना मोर जुनून है। जी। और सर्विस करना मोर बर जरूरी है। जरूरी है। जुनून और ज़रूरत, दोनों चीज़ों को मेंटेन करना या दोनों में सामंजस्य बैठाना बहुत जरूरी रहिथे। जी। तो ओमा सामंजस्य बैठाए के कोशिश आज भी करत हूँ। जी। और कोशिश करतेच रहूँ कि आप मन के आगू में ऐसे एंटरटेनमेंट के प्रोग्राम ला लेके आ सकूँ। जी, जी। सर, आप मन ह जैसे लोक कला मंच से कभी जुड़े रहे हो कि नहीं आप मन? मोला वो सौभाग्य तो नहीं मिलिस कि लोक कला मंच से जुड़ सकूँ, पर आगू अगर मौका मिलही तो जरूर जुड़हूँ। जी। जी। एक्टिंग के अलावा अउ आप मन का का बूता करे हो? एक्टिंग के अलावा नौकरी करत हूँ, पढ़ाई करे हूँ, अउ का करही? जी, जी। एक्टिंग के अलावा और क्या करता है आदमी? वैसे भी अपन जिंदगी में आदमी एक्टिंग हीच करथे। जैसे आप अभी एक्टिंग करत हो, मैं करत हूँ, भाई करत हे, अउ जेन मन देखत हे, वहू सीखत हे कि अरे यार, ये मन कैसे ऐसे टाइप के एक्टिंग करत हे, महू करहूँ साले ला शीशा के आघू म जाके, जी। ऐसे टाइप के वही है। जी, जी, बिल्कुल सर। तो सर, अब ज़्यादा समय आप मन के नहीं लेवन, जाए के बेरा होवत हे। अभी के जो है युवा जैसे कलाकार मन हा ये इंडस्ट्री में आना चाहत होही हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में, तो आप मन के लंबा अनुभव है सर, का कुछ आप मन संदेश देना चाहो युवा साथी मन ला? हाँ, एक बहुत जरूरी संदेश मैं आप सब झन ला देना चाहूँ। का होथे कि जैसे मोर सोच रहिस हे कि अरे यार, बढ़िया दिखथंव, हाइट हेल्थ बढ़िया है, पिक्चर करबो। जब पिक्चर में पहुँचेन, तब लगिस कि अरे यार, यहाँ तो 10 झन खड़े रहिथे, 10 का 100 झन खड़े रहिथे, अउ उंखर आगू में एकदम परफेक्ट करना है काम। तो परफेक्शन लाए बर आप मन ला प्रैक्टिस करे लगही, जेन ह केवल आप ला प्रैक्टिस से मिल सकत है और जेन आप कर सकत हो थिएटर में। तो थिएटर में या थिएटर ला ज्वाइन करो, अगर आप मन ला आगू बढ़ना है तो। अगर शौकिया है तो कहूँ भी जाके खड़े होके पीछे में फोटो खिंचा के आप मन अपन आप ला सिल्वर स्क्रीन में देख सकत हो। लेकिन अगर आगू बढ़ना चाहत हो तो आप मन ला मेहनत करे लगही। थिएटर में प्रैक्टिस करे के टाइम मिलथे, एक कैरेक्टर ला कई प्रकार से ओला करे के कोशिश करो, अउ मोला लगत है कि आप मन जरूर आगू आ सकत हो। जी। तो बहुत बहुत धन्यवाद सर, आप मन के जो है कीमती समय निकाल के हमला समय देहो खाली, आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। आपको भी धन्यवाद। और मोर मितान के सभी दर्शकों को बहुत बहुत धन्यवाद। और आप इनका चैनल सब्सक्राइब करें, बेल की घंटी दबाएं और ज़रूर आगे बढ़ाएं। जी। जय जोहार। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के दमदार अभिनेता मनोज जोशी जी, जिखर सन हमन गोठ बात करे हन। और हमर ये गोठ बात के माध्यम से आप मन ला घलोक जो है सर के बारे में बहुत कुछ जाने बर मिलिस होही। तो हमर ये इंटरव्यू, हमर ये गोठ बात आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। ये वीडियो अच्छा लगिस होही तो अधिक से अधिक लाइक करहू, शेयर करहू और अच्छा अच्छा कमेंट्स करहू संगवारी हो। फिर मिलथन कोई नवा कलाकार के संग। आप मन देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। मैं दिलीप कुमार, कैमरामैन भीषम वर्मा के संग, भिलाई, छत्तीसगढ़।